जे भी न्यूज के माध्यम से हमनी के देखा ताटे अब की बार एकदम लोजपा के बीजेपी पताका लहरा देवे के बा। संगठन में महागठबंधन लोजपा और बीजेपी एकदम गर्दा उड़ा देवे के बा। बिहार में एकदम हर जगह अपन राज चले कि गली गली में राउर चर्चा बा कि यूपी बिहार छपल परचा बा कि राउर माथा पर चमकत चंदन बा कि करेला तूफानवा बंदन बा कि हई बलिया में भैया अभिनंदन बा। चिरागो भी नहीं काम करत तुम करे के चेंज कर दी 5 साल के बाद चेंज कइल जाओ। एमे कोनो जाति पक्षी बात नहीं के होकत। स्टेशन पर भीख मांगता केहू केहू गांव घर में जाके कटोरा लेके भीख मांगता काहे भाई ओहू ओकरो के तो जन्म देवे वाला केहू होई। हम जाति खातिर गाना गाई ना आजीवन गाइब एगो दूगो गावत रहब ऐसे कि हमारे भाई इंटरटेनमेंट करे खातिर सुने ले हमारा के हमारे जे भी राइटर बाने पप्पू भैया पप्पू परदेसी सोनू संगम भैया मेजू डायरेक्टर जेपी तिवारी भैया तो हमने के सोच बहुत लमहर बाटे। अब ये सोच में हमने के उजर जाए जाए चाहे बस जाए जाए बना के हम बताओ तनी थोड़ा सा जरा रिलीज करे को चोरावे को चोरा भी सकता है हमारा कोनो दिक्कत नहीं के। बिहार पुलिस के नौकरी खातिर कुछ घूस एने ओने भी देले रहे अपना भाई। हाँ परीक्षा भी रद्द हो चुकल। परीक्षा भी रद्द हो गया तो परीक्षा रद्द भइला के बाद उहे भाई अपना भाई से बोला था कि राम भरत नियन प्यार नहीं मिले अपनों रे भाई से अरे कि दुनिया में ऐसन केहू नहीं बाटे बेसी दुलार करी माई से कि दुनिया में ऐसन केहू नहीं बाटे बेसी दुलार करी माई से। नमस्कार, अभी हम मौजूद बानी बक्सर में और हमारा साथ जे मौजूद बा उ परिचय के मुहताज नहीं थे जेकरा के हमने के पसवान स्टार के नाम से जानी जा तूफान राज जी। सबसे पहले हमारे न्यूज मेरा और स्वागत बा का कहल चाहब जी। स्वागत बटे जे भी भोजपुरिया समाज इस अच्छी न्यूज के देखा ताटे वो भोजपुरिया समाज के सबसे पहले हम गोड़ लागतानी लगातार और पसवान स्टार और नाम रहल हा और लगातार पसवान पे और गाना आवत रहल हा। लेकिन अचानक हम देख रहल बानी 2-4 महीना से कि रबा एगो अपन रूट ही चेंज कर ले बनी। एकर रूट चेंज करे के कारण का बा? देखिए सबसे पहले हमें वो गरीब घर के लड़का हई और सिद्धांत हमारे ये बाटे कि गरीब घर में जितना आजकल के लड़का युवा होता रहे युवा भइला के बाद कमाए धमाए लगता रहे कमैला के बाद मोबाइल भी करा के स्क्रीन शॉट चाहता बा कि माई बाबू को उनकर ख्याल नहीं के चाहत। तो हम एगो युवन के जगावत नहीं कि हम अपना माई बाबू के कोनो भी माई बहन बेटी केहू के भी होके स्टेशन पर भीख मांगता केहू केहू गांव घर में जाके कटोरा लेके भीख मांगता काहे भाई ओहू ओकरो के तो जन्म देवे वाला केहू होई आ ओकरो के उहो तो जन्म केहू के देले होई। एकदम कहे ये हमार दर्द भरी कहानी बाटे कि एकदम माने हमने के प्रॉपर जे भी हमारा टीम में बाटे हमने के सोच ये बाटे कि हर महीना में एगो भाई या माई पे गीत आवे के चाहे एगो भाई और एगो माई पे हम होते हैं हर एक महीना में जो और पिछला बार रक्षाबंधन के भी गीत आई रहे ओहू में कुछ दर्द भरा कहानी रहे माई बाप के बंटवारा और गीत आई रहा ओहू में कुछ माने दर्द रहा। अभी एगो नया पोस्टर लॉन्च भइल बा जौन गीत लॉन्च हो चुकल बा ओह विषय पर का कहल चाहब ओह गीत के कहानी का बा और हम चाहब कि हमारा दर्शक के उ गीत रवा सुनती। देखी उ गीत के कहानी बा कि 2 गो भाई रहता रहे लो और महतारी और बाप कैसे भी पाल पोस के बड़ कैलस बड़ भाई अपन मतलब हैसियत से सब कुछ से ठीक ठाक रहें भाई के अपन पढ़ावत लिखावत रहें। बीच में बिहार पुलिस के एग्जाम भी भइल हटे बिहार पुलिस के नौकरी खातिर कुछ घूस एने ओने भी देले रहे अपना भाई। हाँ परीक्षा भी रद्द हो चुकल। परीक्षा भी रद्द हो गया तो परीक्षा रद्द भइला के बाद उहे भाई अपना भाई से बोला ताटे कि अब ते पढ़ाई लिखाई करके ते का करबे अब ते जाके बाहर भीतर कमो। तो भाई कहल से कि ना भैया अगला बेर हमार परीक्षा होखे वाला बा हम ओकर बाद बाहर भीतर तो ना घर से खेत दिहल गुला भाई के कि जाके ते कहीं पढ़ लिखो से हमारा मतलब कि हमारा घर से हट जो माई बाबू बोल से तो माइयो बाबू के बड़ भाई खेत दिला हन कि ना ते और जो ओकरा पक्ष में बढ़े तो तेहू निकल के घर से जो तब उस संगीत से एगो दर्द निकल तो ओकरा मुँहे कहानी रहल हटे गाना के माध्यम से हम बतावल चाहते हैं तमाम दर्शक जे भी श्रोता देखा ताटे न्यूज के माध्यम से हमारा तूफान राज ऑफिशियल पर सब जाई आई कहानी के देखी कहानी में एकदम हाँ मनोरंजन तो नहीं मिल सकत भाई इंटरटेनमेंट वाला गाना ना हो कि आप जैसे भी इंटरटेनमेंट नहीं मिल सकत लेकिन वो गरीब के दर्द लोग सुनी तो एक बार आंख से आंसू जरूर छलक जाई। और हम चाहब कि हमारा दर्शक जितना है चैनल पर देख रहा बड़े हम चाहब कि तूफान राज ऑफिशियल में पहले पसवान स्टार के गाना आवत रहे लेकिन आज एगो भोजपुरी के एगो अलग पहचान दिलावे वाला एगो कलाकार के गाना आ रहा बा गाना घर घर बजावे के चाहिए। जरूर गाना रहे तरी
हर की राम भरत नियन प्यार नहीं मिले अपनों रे भाई से। हर की राम भरत नियन प्यार नहीं मिले अपनों रे भाई से। हर की दुनिया में ऐसन केहू नहीं बाटे बेसी दुलार करी माई से। कि दुनिया में ऐसन केहू नहीं बाटे बेसी दुलार करी माई से। अच्छा, भोजपुरी में ई सोच कहाँ से आइल कि माने एगो अलग चीज रहा मार्केट में परोसे लगनी? देखिए हमने के माटी से जुड़ल चीज बानी जा देखतानी जा हमने के आदरणीय हमने के भरत शर्मा चाचा जी, ओकरा बाद विष्णु ओझा जी, तमाम गोपाल राय चाचा, माने हमने के हर चीज़ देखले बानी जा देखतानी जा। आज भी हमार जे भी राइटर बाने पप्पू भैया, पप्पू परदेसी, सोनू संगम भैया, म्यूजिक डायरेक्टर जेपी तिवारी भैया, तो हमने के सोच बहुत लमहर बाटे। अब ये सोच में हमने के उजर जाए जाए चाहे बस जाए जा, बाकी सोच ना बदल सकेला ना सोच। अच्छा, ये अरारू एह गायकी के संगीत लाइन के गुरु के ह सबसे पहले हम जेपी भैया और माता पिता प्रथम गुरु होखेले और दूसर का लाइफ के गुरु कहल जाता है हमारे जेपी भैया बड़े। जेपी भैया गुरु बड़े जो खुद ही माटी से जुड़ल कलाकार बड़े और खुद ही वो चीज़ परोसते बोले मार्केट में जौन चीज़ के लोग कॉपी करके लोग उठावे लगेला। आज भी भैया जौन गा दें तो हमनियों के ना गा पाई जा। जेपी भैया के अब कहानिए कुछ लंबा चौड़ा बा, लेकिन एक दो बूंद जेपी भैया रहा पर जरूर पड़ल बा। जरूर कोशिश बाटे कि भैया के हमनी के गावल चीज़ गावत जा धीरे धीरे। अभी फिलहाल एक बाद अगर ट्रेंडिंग के कहल जाए गाना तो एगो हमनी के आवे वाला बा बहुत जल्दी। ई महीना के लास्ट 12-13 तारीख एगो फिर माई पर गाना आवत बाटे। फिर एगो माई पे गाना रहल बा। उ गाना के मैं हम बतावत तनी थोड़ा सा, जेकरा रिलीज करे के होई चोरावे के ओकरा के चोरा भी सकत है, हमरा कोनो दिक्कत नहीं के। चोरी से डर नहीं खेरा बा? कोनो डर ना। भोजपुरी में तो लोग कहता कि हम गाना गायब तो लोग हमरा उठा के चोरा के गा दी ही, लॉन्च कर दी, हमार गाना ब्लॉक हो जाए। हमार गानावा गावल का लोग गाई तबो ना बोलब हम। काहे ना बोलब? काहे से कि माई बाबू के प्रेम के प्रसार होखताटे, लोग देखता। ये चीज हम बोल नहीं की सकते, चाहे वो प्रचार हम करी चाहे कोई और करो, उससे हमारा दिक्कत नहीं के। माई बाबू के प्रचार होखता, माई भोजपुरी के बदलाव होता। हाँ, माई बाबू के कहानी दर्शावल जाता। ओकरा में एगो गाना हमार बाटे, अरे की बाटी दे लह घारावा या बटल दुआरावा कि कैसे बटबहना। कि बाटी दे लह घारावा या बटल दुआरावा कि कैसे बटबहना। ए भैया हो माई के अचारवा के कैसे बटबहना। ए भैया हो माई के अचारवा के कैसे बटबहना। अच्छा, लोक जनशक्ति पार्टी के रवा सांस्कृतिक प्रकोष्ठ बानी बक्सर जिला के, का कहल चाहब ओह नेता के जो नेता के आज लोग गरीबों के मसीहा कह रहल बा? देखिए वो नेता के तो कहले कोटि कोटि नमन बाई जैसे, और हमारा आदरणीय स्वर्गीय रामविलास चाचा जी जो हमने केंद्रीय मंत्री रहनी, वहाँ के तो स्वर्गवास हो गल बनी। और हमने के गरीब शोषित मतलब कहल जाओ तो ओकर नेता रहनी वहाँ के, और नइखी हमने के बीच में उनकर दिहल औलाद अगर हम माने उनकर लाल तहलका मचा देले बड़े बाकी। हाँ, तो उहे हम लाल के एजे से हम इथी करतनी कि जे भी न्यूज के माध्यम से हमने के देखताटे अब की बार एकदम लोजपा के बीजेपी पताका लहरा देवे के बा। संगठन में महागठबंधन लोजपा और बीजेपी एकदम गर्दा उड़ा देवे के बा। बिहार में एकदम हर जगह अपन राज चले। और हाँ, राज कोनो बड़का चीज नहीं खे, बिहार में राज चले, बिहार के बदलाव होके। हमने के युवा हर 5 साल पर अगर उनैखन काम करत, चिरागो भी नैखन काम करत तो उनकरा के चेंज कर दी 5 साल के बाद चेंज कइल जाओ। एमे कोनो जाति पक्षी बात नहीं खे होकत। कोनो ई नहीं खे कि हम पसवान हई तो पसवान के सपोर्ट करते नहीं, ई चीज नहीं खे। हम तो पहले भी कह चुकल बानी कि हम जाति खातिर गाना गाई ना, आजीवन गाई एगो दूगो गावत रहब। ऐसे कि हमारे भाई इंटरटेनमेंट करे खातिर सुने ले से हमारा के। बाकी हम कभी भी अगर जहाँ पॉइंटेड अगर बात होके तो हम जाति पक्ष ना करी ना। हम कभी भी कहे नहीं कि आप देखिए आप नेता हैं, बिहार के नेता हैं चाहे पूरे भारत के नेता हैं, तो आप कहीं ये चीज़ दर्शाइए कि हम जनता के बीच में अच्छा काम करें, अच्छा बदलाव करें, कि तभी हम आगे बढ़ें। अगर हम बढ़ते हैं तो आप भी बढ़िएगा, मनोबल आप हमको ऊंचा कीजिएगा तो हम भी करेंगे आपका।
अच्छा, चिराग पासवान जी खातिर एगो स्वागत गीत के रहनी है बिहार खातिर। जब वहाँ के बिहार में रावा क्षेत्र में जब वहाँ के अनी तो एगो स्वागत गान छोड़नी। हम चाहब कि हमारा दर्शक के भी वो स्वागत गान सुनावल जाए। उ गाना हमने के बहुदेशीय सभाघर जौन बलिया में कार्यक्रम भई रहाटे, पासी पासवान एकता समाज के संगठन रहा, वो गाना वो ये भैया आई रहा तो ओकरा में हम बीच में गाना गैले रहे तरी। अरे कि गली गली में राउर चर्चा बा, कि यूपी बिहार छपल परचा बा, कि गली गली में राउर चर्चा बा, कि यूपी बिहार छपल परचा बा, कि राउर माथावा पर चमकत चंदन बा, कि करेला तूफानवा बंदन बा, कि हई बलिया में भैया अभिनंदन बा। वाह वाह, हमरा साथ रनी है तूफान राज जी, जरा के पासवान स्टार के नाम से जानल जाला। लेकिन अब पासवान स्टार ही ना, यहाँ के लोक जनशक्ति पार्टी के सांस्कृतिक प्रकोष्ठ में बानी बक्सर जिला के, और भोजपुरी में एगो अलग इतिहास रचे के सपना लेके और भोजपुरी में कदम रख चुकल बानी। हम चाहब कि यह न्यूज़ के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। और जाते जाते हमारे दर्शक से का कहल चाहब? दर्शक से ये कहम कि सब लोग जौना माई के तन से रउआ सब जन्म ले ले बानी, हम ले ले बानी, हमार भाई ले ले बानी, जे भी देखता वो माई के सर्वप्रथम पूजा तो लोग नहीं कर पावत, बाकी वो माई के जीवन खातिर कुछ सोचे के बाटे कि बुढ़ापा में जौन स्थिति हो रहा बा ना होके दू रोटी के भोजन मिले, पैर और जौन भी बाटे सुरक्षित रहे, खाना पीना भी खियावा, अगर दवा बीरो के जौन इथी होखता ओकरा से कर, महतारी से दूर भगवा बबुआ कतनो। बाकी ये गाना में ऐसा ऐसा चीज बा कि रो देब आवे 10 फिर दोबारा महतारी ना मिली है। तो महतारी दोबारा तू तो केहू के बाप महतारी बड़ा यार, तू जौन अपना माई के गजन करबा, अपना बाबू के गजन करबा, तो तार लइका ना देखी, वो तो देखी ना। ये एगो अलग सोच बा। और रावा सभे के एगो शिक्षा दिया जाता, जे भी अपना माई बाबू से दूर जाता ओकरा के एगो संदेश बा कि अपना माई बाबू के छोड़ कर रावा से मत जाई, फिर उ माई रावा ना मिली। आ रावा कबो केहू के बाप बनम तो रावा संगे दुर्गति इहे होई। तो अभी खातिर बस अतना, और मिलत तनी कोई और भी साथ, तब तक खातिर जय हिंद, जय भारत, जय बिहार। जय बिहार।